चाट भी बन गई। सुना है? हाँ। रोटी बना दी? रोटी तो घणी बार होगी बनाई ने। झूठ ना बोले, खाली बोया धरा है, घर ने जाके आऊँ मैं। बोए में तो काल की रोटी धरी थी, और वे रोटी मैंने गाय तै गेर दी लाके ना, कटोरदान में धरी रोटी तो। ये चपराना छोड़ दे मन्ने तू। तू है ना आजकल बहुत दिमाग लगान लागी, और मन्ने कई बार समझा ली, मेरा आगे दिमाग ना लगाया कर, मैं हूँ बढ़िया आदमी। और अपनी जी रोटी टेम पर गर्मा गर्म। फिर टेम पर रोटी खाओ थे थम सवेरे सवेरे। झूठ बोले। सवेरे सवेरे के करके आ रहा सवेरे सवेरे मैं? ये मूत पी रख्या रे। तेरा बाप के पीसे पीऊँ मैं, हैं? फिर थप्पड़ क्यों मारो? घर ने चलो, रोटी खा लो तुम। आरती दूं, हैं? छोड़ दे। काम है ना, ढंग से करया कर, ठीक? मन्ने टाइम पर रोटी चाहिए तो चाहिए। तो रोटी बना रखी है श्याणा, घेर का काम कोनी करूँ के? यो चाट बाट भी रांधणा, डांगर भी भीतर बांधणे। यार, रंधी पड़ी रे, हैं? तो कोर सी लगाई से जब रंधी है। कोर सी लगाई है तने? ये फालतू की बात मेरे गेल ना करया कर, तने बेरा है मेरा स्वभाव का। तो मैं के फालतू बोल गई, नू तो बता दो, मुंह पै आंगली रख लूं। हाँ, मुंह पै आंगली रख ले, और इतनी बोलने की जरूरत कोनी, ठीक? ठीक से। जो जितना कहूँ उतना करया कर, फालतू के डोंडरे मेरा आगे नहीं जम्मा भी। अब उस झोटी ने भीतर बांध आऊं एक बार। झोटी जरूरी है तेरा लोग? हैं? चलो तो रोटी घाल के दूं। फिर कद घालेगी? चलो घर ने। आगे न मर, आगे न मर ले। माँ। हाँ बेटा। कित जा रही थी? वारे कर दी। ये वो तेरी चाची का छुच्छा की आ रही थी, उड़ै होगी वार। अच्छा, मखा कवे तो आधे घंटे की थी, तने ला दिया 1 घंटे तै भी पार। वाए वारी से बैठाए राखी तेरी चाची ने, बोले बैठ जा, बैठ जा, फिर तू कोनी आवेगी। फिर किसा सामान दिया? ठीक होगा सामान तो सारा? बतेरा ले रही है बेटी, तेरी चाची ते टूम घाल दी और के लुटेगी वा उसने। ना। सारा सबके में सुथरा दे रख्या है। ए माँ, भाई भतीजा का तो आना ही बढ़िया हुआ है, ल्याओ चाहे कुछ ना हुआ। या तो सही बेटी, फिर भी न्यू कहा करा हैं, देवा हैं तो अपना नाम न देवा हैं, ना के दूसरे ने किमें बांटेंगे वो। सही कह है, रोटी घाल रखी है मन्ने, चल। हाँ, रोटी खाऊंगी मैं, भूख सी कोनी मन्ने, उधर चाची ने थोड़ी चाह के लवा दे दी थी बूंदी। अच्छा। हाँ। माए। हाँ। मैं खेत में जाके आऊँ हूँ। फिर जाए बेटा। राजवीर भाई न्यू कहा था, सुन्ने डांगर हांडे हैं, कदे जुआर न खा जा, संभाल आइए भाई। ठीक से बेटा, जाया मार्या गेड़ा, और वो जोनी अर जा रहे हो ना, ते एक रोटी गेर लेइए जवार की। माँ, इनने रोटी भी ना खाई है इबे। डट जाओ, रोटी खा के नर फिर चले जाइयो। के बेरा कितना टाइम लाग जा। भाभी, थोड़ी बार का काम से, जाऊंगा और आऊंगा। बेटा, खेत में जाए उड़न टाइम लाग जाया कर, टूक खा ले मड़ा, गर्मी का टाइम से, उड़ा लोट्या ही पाओगा। चल। माँ, मैंने चार बिस्कुट खा लिए थे, कोनी भूख मेरे। देख ले, मन्ने नाट रखी है, बिस्कुट बास्कुट ना खाया करो। सवेरे पहला मेरे ते रोटी बनवा लिया करो, मैं रोटी बना दूंगी ना पोहा बना दूंगी। तगाजा कर क्या जा माँ, फिर वहाँ जोनी आ गए ना, तो ऊपर रोटी ओड़े पड़ी रहेगी। डट जा तो, टिफिन में घाल ले, उड़ा बैठा बैठा खा लिए, ठीक से? हाँ, ले दे। करनी है क्या माँ? नाट जा, गर्मी में खराब हो जाएंगी टिफिन में। बेटा, दो मुंह टूक खा जाएगा ना, पानी पीण जोगा हो जाएगा, जवार भी काटेगा, रुखाली भी करेगा, के बेरा जोनी मिल गए तो तू 1 घंटा लगा आवे। माँ, धक्के कितने खाऊं? भाव तो कोनी बे, रहने दे। देखे, मान जाया कर छोरा तू है। ए रहन दिए, काजल है, गया ये तो। कित लेके जाती रही बाल्टी? मानसी, के करण लाग रही है तू? देख ले भाई, बाप में अर बेटी में कितना फर्क सै। उसने दारू तै फुर्सत कोनी, अर इसका देख पशुआं में कितना प्रेम है। बेटी, स्कूल में कोन गई तू? छुट्टी है। आज क्या की छुट्टी है? सेकंड सैटरडे है। वाह भाई वाह। इसका तो रोज ही सेकंड सैटरडे रहे है बाबू। जे इसके बाप की ये हरकत रही तो। क्या हो गया बेटी? आज फिर मार पिटाई करी उसने। कम से कम मेरे बारे में ना तू इस छोरी के बारे में तो सोच सके है। बेटी, मैं तो समझा के छिक लिया उसने। उसने किस्से की चिंता कोनी। घर का बड़ा बेटा है वो, सारी जिम्मेदारी उसने ठाणी चाहिए। जिम्मेदारी का तो बेरा ना बाबू, बोझ बन के रह जाएगा। वो तो दारू पिया और घर ने रोटी खा ले, जो उसके किमे हो गया तो बेटी मैं कड़े जावांगे हम? बात तो ठीक है बेटी। और थम कद लग कमा के खुआ दोगे? न्यू कहा करे, जिसकी उतर जा लोई और कर ले के कोई, उसकी लोई उतर गई, उसने किसे की शर्म नहीं। समझा के देख लो बाबू, मान जा तो थारी। हाँ बेटी। मेरे तो बोलती। या कोई नई बात है के? कितनी बार समझा लिया, ना मानना तो मैं के कर सकूँ हूँ? उल्टा मेरे सिर पर और चढ़न लग गया इब। मन्ने तो यो डर लागी जा, कदे मेरे पै हाथ ठा दे वो। डर भी थारा सच्चा है, पर मैं नू कहूँ थी, इस छोरी ने अपने घर ने भेज दो के, उड़े इसके मामा नाना पढ़ा लेंगे, अड़े स्कूल में कोन जा पावे। बेटी, तन्ने एक बात बताऊं, या छोरी की जात सै, और अपनी छाती नीचे रखेगी ना, उतना ही बढ़िया है। वो तो पढ़ा लेंगे, बाहर का माहौल पर मैं विश्वास कोन करूं। बाबू, स्याणी होगी, मैं अपनी ने ले आऊंगी। के बेरा इसका बाप का अक्कल आ जाए। अर इब ते उड़े भेजणी ठीक रहेगी। छोटी मोटी ज्योमेट्री, पेंसिल, रबड़, बेरा ना के के चाहिए इसने। अरे 5 रुपये कोनी पावे मेरे धोरे टेम पे, के ले जाके पिलसन तो ले आओ अपनी। तेरी बात ठीक सै, फिर उनका भी तो ब्योंत इसा ए है, क्यों बोझ बना उन पर भी? ना बाबू, बोझ आली बात कोन्या। मेरा के भाई ब्याह गया, इब्बे कवारा है, ब्याह जाएगा जब भाभी की सोच होएगी जिसी देखी जाएगी। तू इसकी चिंता ना कर, मैं आप संभाल लूंगा। और घणी दुखी ना रहा कर, उसका तो यो हाल रहेगा, सुधरेगा तो सुधर जाएगा, ना पड़्या रहेगा। आप ही ने तो कमा के खाणा है। ठीक सै, जै थम नाटो तो टाल करूंगी, बाकी मेरी माँ तो कहवे थी, कर लिए तेरे सुसरा तै बात, छोड़ जांगे अड़े। देख, आप एक किल्ला बोया करदे, दो बो लेंगे, पांच ठेके नै दिया करदे, चार दे देंगे। ठीक सै। इब तो मेरे हाड गोडे चल रहे हैं। और ये खिलौने किसके ठा लाई बाबू या? इसे के हैं, मैं यह कहूँ था, देख गायां में कितना इसका धर्म है, लागी रहे इन तै खेलण। और इसे खातर मैंने ये बांधी है, मखा म्हारा हाथ तै भी थोड़ा बहुत धर्म हो जाएगा। आजा हिमांशी, नुहा दूं तने। जा बेटी, घाम हो रहा है, और स्कूल का काम कर लिए ठीक सै? जा। वे कापी तो पाड़ी गेरी इसका बाबू ने, कड़े तो काम कर लेगी या। के कर ले भाई इस नालायक का, या तो भली बहू है, सब कुछ सह रही है, नहीं और किसी हो इस घर ने उजाड़ के चली जा। माँ। हाँ भाई। के करण लाग रही है? किमे ना, रोटी खाई थी, बैठी सूं आराम तै, बिजली ए भाज गई भाई। तो बाहर बैठ जा यार, बेरा आड़े गर्मी है। अरे बाहर के बैठ जाऊं, बदलवाई सी हो रही थी, नरा रेत उड़ै सै। रेत तो उड़ै है, करया था मैंने उस धोरै इन्वर्टर वाले धोरै फोन, बोला 2-3 दिन में आऊंगा, बाहर जा रहा है, ना तो दिक्कत ही कोनी बाहर। लगवा ले बेटा, इन्वर्टर बिना ना सरै। सही कहा, अपना तो घर में गर्मी भी घणी रहै है। और तन्ने खा ली बेटा रोटी राटी? ना, रोटी तो कोनी खाई है माँ, जूस पिया था। अरे एक काम करया है, 5 किलो मौसमी ल्याके धर दी है, तेरी बहू पर जूस बनवा लिए। मैं के बड़ में चालूंगी बेटा, जूस तो थम पिया करो, थारी उम्र सै, और उस बहू ने समझा दे, वा कती नहीं घूंट लेंदी जूस की। देख के बावली बात करण लाग रही है, हम तो खावां पीवां ही हाँ, बुढ़ापा में तन्ने जरूरत सै खाण की, पाछे ये गोड्डे बोल जाएंगे ना, किमे असर कोनी करे। बतेरा खाऊं सूं मैं, तेरा बाबू भी फोन पे याए बात कहा करे, भूखी ना मरिए, खा लिए टाइम तै किमे। हाँ तो तू के मानै है फिर बाबू की? भाई, कोन्या घट्या जांदा मेरे तै, मैं तो न्यू सोचूं मेरे बालक खा पी के ना और सही रहवैं। मन्ने बेरा था, इसे बात खातर मैं कह आया, मौसमी छोल के ना और जूस बनाने लग रही है और चुपचाप पी लिए वो। अरे मैंने रोटी खा ली, कड़ै घालूंगी भाई, पेट ना सांस कोनी आंदा, जूस और प्या दे मन्ने तू। तो जूस तो पानी बरगा है, पानी का गिलास पीवां, न्यू जूस पी लिया। ठीक सै, आज तो बना दिया, आज पाछा ना बनाइए, मन्ने खाटा लागे सब, मौसमी का तो जमा ए धेला का ना लगदा। तो अनार ल्या दूंगा, अनार का पी लिया कर, मौसमी का बढ़िया रहे है, ज्यां तै ल्याया था मैं तो मौसमी। ठीक सै, बहू के करे है, जूस काढ़े? जूस काढ़न लाग रही है, ले मैं देखूं बना दिया के। खा लिया खून औलाद नै, मन्नै ही बणावेंगे पहलवान ये तो। इतने में कह ली मन्नै, दिखा ल्या, दिखा ल्या, बेरा ना कद से होगा। क्या हो गया? जो ना होणा चाहिए वो हो गया। तबीयत घणी खराब होगी मेरी। मन्नै थारे तै 6 दिन हो गए नू कहते, मन्नै दिखा ल्याओ, दिखा ल्याओ, कती सुणाई नी करता मेरी। तो सवेरे गया जब तो ठीक थी, मन्नै के बेरा था, अर फोन भी ना करया, गोली ल्या दूं अर। हाँ तो नू है, 2 दिन तबीयत खराब रहे है, तीसरे दिन ठीक हो जा गोलियां तै। 2 दिन खराब रहे, तीसरे दिन ठीक हो जा। गोलियां तै आराम कोनी होंदा मेरे, ढंग के अस्पताल में दिखा ल्या। दिखा के ल्याऊंगा, 2-3 दिन पाछे छुट्टी है मेरी, इबे तो छुट्टी कोनी। तो 2-3 दिन ती मैं मर गई तै, फिर तो फूक के आइए मन्नै वो छुट्टी में, तन्नै दोबारा छुट्टी ना लेणी पड़ेगी मन्नै फूक आण खातर। तो काल इस गाम आला अस्पताल में दिखा ल्याऊंगा, यो भी तो पांच गामां का है, छोटा कोनी। छोटे बड़े तै फर्क कोनी मन्नै, डॉक्टर होणे चाहिए उसमें ढंग के। हैं इस अस्पताल में कोई डॉक्टर है? हैं, वा एक नर्स बैठी रहे, कोई जाओ, कोई बीमारी हो, चाहे कुछ हो, चाहे कुछ ना हो, जाके एक सुआ ठोक दे बस। वा नर्स तो एक ए दिन बैठे है, 5 दिन बड्डा डॉक्टर बैठे है। बस, ये सफाई ना देण नै रहने दो। घणे गामां के अस्पताल का प्रमोशन ना करया करो, ब्याणी दिखा ल्याइयो मन्नै। ठीक सै स्याणी, तू के मानै है, काल की छुट्टी ले लूंगा और के करूं, दिखाणी तो पड़ेगी, ना नू कहवेगी मार दी। बस जी, रहने दो फिर तो। जै नू सोच के लेके जाओ हो ना अस्पताल में, अक मरगी तो कहेगी। मैं तो गांव वाले अस्पताल तै ही काम चला लूंगी, इस्से की दवाई खा लूंगी। देख, नाराज होगी। अरे मैं तो मजाक करूँ था, चिंता ना करे, छुट्टी ले राखी मन्नै। माँ का फोन जा लिया था कि बहू की आसंग कोनी। इन्वर्टर ठीक करवा दो, भला होगा थारा। मेरे पे इस गर्मी में और फालतू बीमारी आवे हैं। स्याणी, कर राख्या इन्वर्टर आले धोरै फोन, अर तू चिंता ना करे, सोलर प्लेट ल्याऊंगा, यो टंटा ही मिट जाएगा। क्यों तन्नै बेरा है, जितनी गर्मी पड़ेगी उतनी चार्ज होंगी, अर बिल तै ही पैंडा छूट जाएगा। ठीक सै फिर तो, तकाजा करो। अर एक काम कर, परले कमरे में लीले पत्ते की गोली पड़ी है, वे दे दो इतनै मन्नै। नू गोली ना खावे, मैं डॉक्टर कै लेके आऊंगा पूछ के नै। तो लीले पत्ते की ये सिद्ध हैं। इतने के करूं मैं? अरे मर मरा गी, फिर के करोगे? अरे बाइक पे जाऊंगा, 2 मिनट लागेंगी। जा तो लिया, मेरा अंत दर्द हो रहा है, मैं बता नहीं सकती। ठीक सै, इतनै लेट जा। के आग लेट जा, पंखा ना, कूलर ना, एसी ना, पड़े रहो अड़े। बीजणा ए दे दे मन्नै। आ गया भाई? आ गया। हो गया टेम घर नै आण का? क्या हो गया? सवेरे एक काम बताया था तेरे तै कि इन गायां नै पाणी प्या के भीतर बांध दिए। कित जा रहा था? ताश खेलूं था, एक बाजी रह गई थी, वा पूरी करण लग गया। अर सवेरे पहले शुरू कर दे के तू? सवेरे राम के नाम लिया कर, अपना छोटा मोटा काम करया कर आदमी। तो फिर क्या हो गया, राम के नाम में ल्यूं हूँ मैं, अर पाणी थम प्या दोगे तो के जोर पड़े थारे? तू मन्नै नाट जांदा कि मैं कोनी करूँ यो काम। ये घाम में तो कोनी जळदी थी। या भी मेरी भलमानसी है, मैं नाट्या कोनी काम नै, नहीं थमनै बेरा है, मैं किमे काम करूँ मैं कोनी। करदा भी कोनी अर नाटदा भी कोनी। ठीक सै, उन्नै कह दो, वा कर लेगी काम। वा के के करेगी भाई? ज्वार की रोटी लाण जा रही है, आंदी ए रोटी पोवेगी। हाड पाट रहा उसका, घर के काम तो करेगी, अक उसनै पूज ल्याण है। तू भी तो घर नै है, तू भी कर लिया कर छोटा मोटा काम है। अक दारू पीणा, बाहर हांडणा, यो ए काम है। दारू पीऊँ हूँ मैं? क्यों झूठ बोलो हो? खामखा ओड बड़े होगे। मैं तो हाथ ए कोनी लांदा कदे भी। ठीक है बेटा, हमने जाम दिया, पाल दिया, पोस दिया, हम झूठे हां, तू सच्चा है। इब के चाहो थम? मर जाऊं मैं? तू छोटा मोटा काम धंधा कर ले, अपनी खेती बाड़ी संभाल ले। खेती कोनी अपणे पै। देख, मानसी भी 7-8 साल की होगी, अर नू कहा करे छोरी का बेरा ना पाट्या, अर कद ब्याहण मान हो जा, खर्चा भी चाहिएगा। तो मैं नाट्या था? मैं बोला इस बालक नै गिरवा दे, जब तो जाम दी उसनै। फिर ब्याह करना जरूरी था? मैं तो नाट्या था, थमने धक्का करया। धक्का करया, सब किमे म्हारे पे थोपण लाग रहा है। ठीक सै, लो, 500 रुपये दो। ये 500 रुपया के करेगा? वो जुआ में हार गया मैं, उसके दे के आणे। इब ये काम रह गए तेरे पा। एक साल हो गया छोरी नै ब्याही नै, कदे जाके नू पूछ्या है बेबे ठीक सै के ना सै, के घर नै ल्याऊं एक आधा दिन? ठीक के होगी, ब्याह दी थी जी, अगले की सै वा, संभालेंगे अगले, मैं क्यों संभालूं इबको? इस घर में कोई हक कोनी उसका। के हक सै? और छोरी कौन सा हक लेके जाया करे, हमें बता दो। ठीक सै डिम्पल, तू सब किमे भूल गया। एक टेम इसा था, उस बिना स्कूल में भी कोन जाया करता तू, गेली आंगली पकड़ के ले जाया करता। टेम टेम की बात सै, उसने के करया और मन्ने के करया, या तो उसने बेरा है या मन्ने। के कर दिया उसने? ठीक सै, किमे कोनी करया। किसे की बात नहीं सुनता। अरे नीटू, क्या हाल है? बढ़िया भाई डिम्पल, बता। के बात, खात खूत गेरी कोनी ही तमने? गेरी कोनी है यार, गेर के आऊंगा सांझ नै। बता, के काम आया था? अरे काम तो के था, कहंदे तो शर्म आवै है, लेकिन के करूं, कहनी पड़ेगी भाई। शर्म के होती है यार भाईचारा में? किमे रुपया की साधन है। अरे इतना माड़ा मन क्यां तै करे है? के बात होगी? क्यां में जरूरत पड़गी? अरे जरूरत तो के पड़ा थी, मेरला बाबू घणा सीरियस हो गया था, तो एडमिट करा रखा है, ज्यां तै चाहिए थी भाई। अच्छा रे, कितने रुपये चाहिए बता? नू है, 2-3 हजार रुपये दे दे, दवाई पाणी दुआ ल्याऊंगा, पाछै और देख लेंगे। 2-3 हजार में के काम चल लेगा भाई? अस्पताल का काम है, ले 5000 रुपये ले जा, और जरूरत पड़ जाए ना तो बता दिए मन्ने। ठीक सै भाई, धन्यवाद तेरा। मैं तो यार उम्मीद लेके आया था, मैं कहते यार नाट नहीं जा। अरे किसी बात करे भाई, मेरा के किमे लागदा कोनी, मेरा भी बाप ए समान है वो। ठीक सै भाई, मैं जाके आऊँ, हैं? फोन कर दिए और जरूरत पड़े तो। ठीक सै। ठीक सै। आ गया? आ गया। फिर भी आए आप? यार, रोज की क्या बात पूछै है? नई बात सै? नई ए बात है, 2 दिन पहले तो बात हुई थी, घर का सारा खर्चा, सारा हिसाब बाबू के धोरै रहोगा, फिर थम रुपये कड़े ते ले आए? थम तो किते मजदूरी भी कोन करदे। यो गाम राम मर गया, किसे तै रुपये ले लो, फट देणी दे दे हैं। गाम राम मर गया, वापस क्यूकर देओगे? किते कलेक्टर थोड़ी ना लाग रहे हो, अक पिलसन आवै थारी। तेरी जबान तर तर बहुत चालै है ना, कम बोल्या कर। मैं जो भी बोलूँ सही बोलूँ हूँ, बस आपकी समझ में कोनी आंदी। और मैं नू कहूँ, हाथ जोड़ूँ हूँ मास्टर जी, समझ जाओ, सुधर जाओ। एक कन्या माता भी सै अपणे। फिर क्या हो गया? कन्या पलण तो लाग री। पलण कड़े लाग री? इबे जो तू उधार लिया है, तड़का ना दे के आए थम, तो आओगे तो अपणा घर नै अड़े सिर फोड़ेंगे वे। कोई कोनी आवे, टेंशन ना ले। मेरे तो ट्रिक ए इसी है। के कह के आए हो? बस किमे कह दिया गलती, दे दिए रुपये, ले, कोई बात कोनी, और जरूरत पड़ै तो और ले लिए। इतना भला माणस कोन्या तू, जो ये गाम राम तन्नै रुपया दे दे, पक्का किसी ना किसी नै मार के आया होगा। ओ देवी, चुप हो जा तू, सारी हाण पिटण के काम ना करया कर। मैं नू सोचूं हाथ नहीं ठाऊं, लेकिन तू हर बार वही गलती करे है जो नहीं करनी चाहिए। समझ गई मैं, चोरी करी है। तुम चोरी करना भी सीख। मैं नू कहूं चुप हो जा, तेरी तर तर जबान बहुत चालै है। कहण लाग रहा हूँ ना, साइलेंट रहेगा मैं तब। तो तुमने कौन रुपया दे देगा? क्यां खातर थोड़ी माड़ी इज्जत रह रही है, उसने माटी में मिलाण में हो रहे हो। पैर पकड़ूं? चुप हो जा। पाँव तो मैं ही पकड़ लूंगी थारे। रोटी खा ले, मेरे भूख पीना छोड़ दो, चटनी बना रखी है। चटनी क्यों बनाई? सब्जी कोन थी? कल गोभी लेके दी थी, उसका क्या करया? कीड़े थे गोभी में, देख के तो कोनी लाए। पी के मूतने चले जा मन माओ जीती। कोई सामान किसा भी पकड़ा दो, टमाटर भी गले पड़े, गोभी में कीड़े चाल, के बनाऊं मैं? उसके कीड़े काढ के फिर बना लेंदी। कौन खावै उसने? मैं खाता। तो खुद ही बना लिए, तो कूड़ा में पड़ी, काढ ले। मैं बनाऊंगा। तू अड़े धोकण खातर ले रखी है। अब चटनी बना रखी है, फिर लिए गोभी मैं फिर बना दूंगी। लासी है? हाँ। है? हाँ। चल तो लासी की रोटी दे मन्ने। और थोड़ा है ना, बाबू ना बताइए, ठीक है? क्या मन्ने की? पी रखी है। बाबू नै के बेरा ना रहोगा, छानी रहेगी। अरे कोन बेरा पटण दूं मैं। के बात ना बताऊंगी मैं। मैं धमका दी, मेरे ऊपर हाथ ठा दिया, वो छोरी बोलेगी, उसने धमकाओगे और बाबू ने बेरा भी कोन पाटे। बाबू की कमाई खाओ ये पूरा घर, उसने बेरा पाटना चाहिए इस घर में क्या चाल रहा है। रोटी घाल दे। हाथ जोड़ा, पार ना पड़े। क्यों नंगे भूखे आले काम करण लाग गए गाम में थम? सारा गेट खुला छोड़ आया। ले माँ, पाणी। ओहो। काम तो निमट गया माँ लगभग सारा ए घर का। एक बार भरोटे और लेके आणे हैं। तू ना जाइए खेत में, मैं चली जांगी। ना, तू के एकली जागी, दोनों कट्ठे चाल पड़ांगे। बेटा, तेरी आसंग सी कोना ना। ए, कोई ना माँ, आसंग तो इसी है। तेरी गेला ला कर बंधवा दूंगी। मैं उनके पड़ोसिया की बग्गी में गेर ल्याऊंगी दो भरोटी काट के जवार की, ठीक सै? हाँ, तो फिर बैठी बैठी बांध दूंगी मैं उन्हें, तू काट दिए। ठीक सै, चाल पड़िए तो। और वो मन्ने को थी, वो घेवर धरया था, खा लिया के तन्ने? ना, घेवर कित तै आया? वो बजरंग की बहू की कोथली आई थी, और वो बजरंग घर दे के गई थी। अच्छा। हाँ, उन्हें खा लिया बेटी, और ना खाया जा ना तो ठा के धर दिए, कदे कीड़ी क्याड़ी बड़ जा उसमें। माड़ा बाहर बगा दिए रे, बाहर तै आया था। आए माँ, देखा ना, फिर सामण चालू हो गया। सबके कोथली आवेंगी, सबके भाई आवेंगे, एक मेरे बारणे कोई कोना चढ़े। फिर तू माड़ा मन क्यां तै कर रही है? ना आण दे, तू उनका बेसर सै, ए बावली बेटी। भाइयां के तो बेसर होया ए करे माँ बाण। के हो गया भाभी? बिना के है मेरा? कोई बात कोना बेटा, न्यू माड़ा मन नहीं करया करां, ठीक सै, बता के ल्या की सोच सै। और जा रे, मन्ने 2 किलो पतासे ल्या के दे, जा मैं बंटवाऊंगी। अरे बावली हो रही भाभी तू। आ जाएगा, टेम कोनी होगा। और के? के तेरी सोच कोनी। आज पिछली बार भी कोनी आए थे माँ। फिर अब तू के मरगी? हैं? आए माँ। अरे कोथली सीधे जिसके ना आंदे हैं, उनके के दिन कोनी वो होंदे। दिन तो सब के कटे हैं माँ, पर जब भाई भाण के बारणे चढ़े है ना, तो वा बात ए न्यारी होवे है। राजी हो जाए एक भाण, आज मेरा भाई लेके आया है मेरे ताईं किमे सामान, चाहे वो हरी चूड़ी दो भी लिया हो ना, वा सारे साल पहरे हांडे जागी। अरे मेरा जी कोन्या माने, कै साल हो गए, कद ताईं सबर करूं? होमते सुहामते मर रहा मेरे खातर तो। इसे इसे भाई तो ना हो तो ही ठीक। देख ले माँ, भाभी किसी बावली बात करे है। अर भाभी, जिसका भाई नहीं हो, वा भी सबर करे रही है। अपने क्यां की कमी सै के, सब क्यां की मौज है। तन्ने जरूरत हो, वा माँ ने बता कर ल्या के दे देगी। जिसका ना हो ना, वह सबर कर लिया करे। जिसका होमते सुहामते ना होवे, वा क्यूकर पेटा भरे अपना? बेटी, अगले की आदत का बेरा लाग जाए ना, तो पेटा भरना पड़े सै। अर उन सासुआं में तो कोन्या मैं, जो तेरे ताने मारूंगी, तेरे पीर आले कोनी आंदे, तेरे कोथली सीधे कोनी आंदे। आज लग मन्ने कही सै तेरे तै किमे? ना हो तो ना आण दे, भाड़ में जाण दे। तू तेरे घर में सुखी सै ना, फेर के आग लागगी सै कोथली सीध्या के? किमे जरूरत नहीं सै माड़ा मन करण की। बता दिए तेरे ती, अर तन्ने जिस चीज की जरूरत हो ना, मन्ने बता, मैं ल्या के दूंगी। अर तन्ने कोथली बंटवाणी है, तो ये छोरा ल्या देगा मन्ने पतासे। चाल मैं बाट के आऊं सारा बगड़ में। छोटी छोटी बातां ने याद करके रोण लाग जी, या आँख और खराब करेगी या, पहली आसंग कोनी इसकी। सारी बार जब तो सूखगी, होगी माड़ी। कोई जरूरत नहीं है रोण की, बता दिए तेरे ती। अर इब तो आड़ै आवे भी गा ना, तो भी उसको धक्के मारूंगी मेरा तलाकी का। माँ, कोई जरूरत नहीं है रोण की, समझ में आ गई? हाँ। तो इज्जत कर दियो, ठीक सै, फालतू बोलण की जरूरत कोनी। अगला का हक सै कोथली देण का, आज अगर बाण का आवे है। अरे भाभी आ रही, जब तो उसने सोचना चाहिए, ले एकला हो तो न्यू सोच ले भाई, लेने देने का कोनी बेरा भाई, के कुछ ले जाया करे बाण बेटी का। माँ, सबका दिमाग अलग अलग हो है, ठीक सै, तेरा किस तरह है, मेरा किस तरह है, उल्टा उल्टी बात करो ना रे। वो पहला ऐसा कोन था, पहला तो मैं एक बार नू कहा करती ना भाई, मन्ने आड़ै इस चीज की जरूरत सै, पहला ए खड़्या पाया करता, इब इसा के बदल गया उसमें? मेरे तो समझ में बात कोनी आ रही। टाइम घड़ी हो बेटी, सब क्याहें का, अर यो सब ने बदल दे है समय पे। समझ में आई? ब्याह थ्या पाछै बाण बेटी ने कोई ना बूझदा, कोई सीधा ही माड़ा बूझे सै, अक हमने जाणा भी सै म्हारी बाण बेटी के। ठीक सै माँ, इब तो जो ऊपर आले ने लिख राखी है, वो हो जाएंगी। चल, तेरे खातर चा चू बना द्यूं। तू जाके आराम कर ले जा, मैं आपे पी लूंगी चा। कर। चल, खड़ी हो तू। आराम, मेरा जी ना करता आराम करने का। अरे भीतर ना सुबकण लाग जाइए, सुन की, म्हारा और जी दुखी करे राखे सै। नीटू। राम राम ताऊ। राम राम। ठीक सै तबीयत पाणी तेरी? मेरे के हो रहा है? तेरे के हो रहा है? वो डिम्पल मेरा 5000 रुपये ले गया। भाई, क्यों दे दिए उसते रुपये तने? वो नू कह था, बोले मेरा बाबू घणा सीरियस हो रहा है, अस्पताल में भर्ती है। भाई, उसकी ओड़ का तो मैं कई साल पहले ही मर लियो रे। कई बार झूठ बोल बोल के रुपये ले रहा दारू पीण खातर। अच्छा रे ताऊ, इसका मतलब मेरे पे भी झूठ बोल के रुपये ले गया वो। के बात, तन्ने बेरा कोनी, डिम्पल दारू पियो है? मन्ने तो कोन बेरा ताऊ वो दारू पियो है। सारा गाम ने बेरा भाई। अर मैं किस किस ती नाटूं उस ती, रपिये ना दिया करो, ना दिया करो। तो ताऊ मेरे धोरे तो पहली बार आया था, इसी सूखी सूखी बात करे था नू, बोले भाई मेरा बाबू घणा सीरियस सै, नू सै, बोले अर्जेंट जरूरत सै। मैं कहा ले जा भाई, नू ले दे दूंगा 3-4 दिन में। वो घणा तेज है, अर दारू पीण खातर तो कदे तो छोरी का सिर फूट गया, कदे मेरी बहू का हाथ टूट गया, आज बाबू सीरियस है, के बेरा कितने पे कर्जा करवा रखा है उसने। उसने चाले पाड़ दिए तो झूठ बोल के रुपये ले गया वो। कोई बात ना भाई, देंगे तेरे भी रुपये, फिर आगे तो ना तो दिए ताऊ। कम से कम झूठ भी क्यों बोल रहा है, साच बोल के ले ले रुपये। साच बोल के कौन देगा दारू पीण खातर उसने? मैं सारा गाम में नाट रहा हूँ। ठीक सै ताऊ। के ठीक सै भाई, इसने तो म्हारा खून पी लिया। कित सै वो इब? वो के करना बड़ा है भाई, सवेरे लिकड़ा है, के तो भूख लागे जिद आवे है, के किते पड़्या हो, तेरा बरगा बेरा हो, ठा ल्याओ उसने पड़्या है। हम तो दुखी हो लिए इस तै। फिर तू उसकी समार कर दे। फिर फोन आवे है किसी का, के बेरा नुए आंदा हो भाई, के वो आड़े पड़्या है। पीसे लेके आंदे होंगे। तो एक काम कर, बाई लेके उसकी समार कर दे। भाई हमने के पिट्या कोनी, के बेरा कै बर पीट लिया वो। फिर तो अनाड़ी हो रहा था वो घणा। बालक टिकराला हो रहा है, घर का बारे में सोचना चाहिए, कोई जिम्मेदारी नहीं। किते नौकरी पे घाल देता उसने। अरे दारू पीण तै फुर्सत मिलेगी जिद्दे किते घालूंगा। बोल दी, इब तो सिर पै आवे मेरे भी। ठीक सै तो मैं करूंगा बात उससे। कर लिए भाई, तेरी के मानेगा वो, और झूठ अरे पर कह के देख लिए, मैं लगवा दूंगा ट्रांसपोर्ट में जा तो। करणिया होंदा तो आड़े जमींदारा थोड़ा हमारे धोरे। तो ताऊ नू ठाली रही, बालक किस तरह पलेंगे? डिम्पल, आड़े बैठी बैठी के काम चल रहा है भाई? तो कित जाऊं, नू बता दो, मैं तो उड़े चला जाऊंगा। जान की जगह तू जांदा है कोनी, तन्ने शर्म आनी चाहिए। पूरा सामण टप गया, उस छोरी की कोथली लिया, बेरा लिया, आंदी हो तो घर ने लिया। थारे ते मन्ने पहले भी कही थी, इब भी कहूँ, मेरा सा कोई लागा देगा कोनी, मैं कित्ते कोन जाऊँ। क्यां तै लागा देगा कोनी, तेरी भाण कोनी वा? भाण थी, लेकिन इब कोनी। जद मान्या करदा, जद दिल तै लगा के राख्या करदा, उसने मेरी एक बार भी कदर ना करी। के कदर कोन करी भाई तेरी उसने? क्यों? ब्याह ने कै महीने होए, आज ती एक बार भी फोन मिला के पूछी है, भाई तू ठीक सै, ना सै, मर रहा है, जीवे है? तन्ने वो ब्लैक लिस्ट में गेर रखा है उसका नंबर। मेरे धोरे जै बर भी फोन आवे ना, नू कह भाई का फोन करूँ हूँ, मिलदा कोनी, के दिक्कत सै, आपकी कमी कोनी बतांदा तू। कमी तो मेरे में ही है, उसमें तो कोई कमी सै ही कोनी, वो तो सही है जमा, गलत तो हर जगह मैं ही हूँ। अरे वा इस घर की बेटी है, ब्याह दी थ्याह दी, इसका मतलब वा तोड़ के कोन बगाई हमने। अर मैं जांदा सुथरा कोन लागूं। कोई ना, दिव्या ने भेज दो, वा चली जाएगी, वा भी तो उसकी भाभी है। तू मर जाएगा ना, जिद हम संभाल लेंगे सारे काम। दिव्या ने भेज दे, कोई घर की जिम्मेदारी लेगा कि नहीं लेगा? ले राखी जिम्मेदारी, और टेम आओगा जब मैं आप देख लूँगा के करना अर के नहीं। टेम आ रहा है, 2 दिन सामण के रह रहे हैं, तड़के उस छोरी के चला जाइए। मेरे बस की बात कोनी, थमे चले जाइए, जाओ। तन्ने मेरी सारा बेइज्जती करा ली इस गाम में भी, कम से कम उस छोरी के सासरे में तो छोड़ दे। बेइज्जती के है, बताओ के बेइज्जती है? मैं नहीं जांदा, मेरा मन कोनी करदा, बस सीधी सी बात सै, फोन करके कह दो वो कोनी आंदा। या बात तन्ने छोटी सी लागे है, उस छोरी के दिल पे के बीत रही है, उसे ने बेरा है। भाण भाई का रिश्ता अटूट हो है, और सासरे में बाट देख्या करे छोरी। इस चीज ने मैं भी मान्या करदा कि भाई भाण का अटूट रिश्ता हो है, लेकिन निभाण खातर है ना, सात जन्म लाग जा हैं, निभा कोन पांदा कोई भी बंदा उस चीज ने। निभाणी तो इसे निभाओ हैं, जो सागी नहीं होंदे वो भी निभा दे हैं। ठीक सै, मेरे गेल ज्यादा माथा तो मारो ना। इसे बात खातर बिठाया था, उसने कह दियो फोन करके, डिम्पल कोनी आवे। मैं कहूँ थी ना श्याणा, मैं कोनी हूँ ठीक। देख लो, कितने अस्पतालां में धक्के खा लिए, बीमारी का ए बेरा ना लाग रहा। फिर तू माड़ा मन क्यों कर रही है? और बड्डे अस्पताल में दिखा आऊंगा, दिल्ली करी है बात मन्ने। कोई फायदा कोनी, मन्ने बेरा है, ठीक कोनी हूँ मैं, कितना ही जोर लगा लियो। दुख बस एक बात का रहेगा, इतना कुछ हो गया मेरे गेला, और मेरे भाई ने मिलण की तो बहुत दूर की बात, एक फोन करके भी कोनी पूछी मेरे ते। फिर तू रो ना, मैं कर दूंगा फोन तेरे भाई धोरै। ना, फोन ना कर दियो बस। फोन करे पाछे तो आच्छे आच्छे मिलण आ जा। अरे फोन करे पाछे तो दुश्मन भी मरे पा जाया करे मुकाण खातर। अपने तो वो होया करे जो बिना फोन बुलावे के आवे, मन्ने फेट के जावे। सही कह स्याणी तू, बेरा ही कोनी डिम्पल तो क्यां का बण रहा है। अरे एक बार भी हाल कोनी पूछा के ना। ठीक सै, जा आखिरी बार उन्हें देख लेती तो कम तै कम मलाल तो ना रहता मन में, फिर तो चाहे मैं मर भी जाऊं। काजल! के बात होगी? क्यूकर पसीने पसीने में हो रहे हो? अर काजल, काजल की याद क्यूकर आगी थमने? मन्ने इसा लाग्या जणु काजल का किमे हो गया। क्यों ना होगा उसके? बड़दिन का त्योहार है, हर भाई अपनी भाण के घर जाया करे। और तेरी बेबे अपने घर ने बाट देखण लाग रही। तन्ने तो तैड़ देसी जवाब दे दिया बाबू तै, क्यों जाऊं, के रिश्ता है मेरा? क्यों, भाण भाई का इतना कच्चा रिश्ता होया करे के? मन्ने महसूस हो गया कि मैं नहीं जाऊंगा ना तो मर जाएगी। जाऊंगा उसके धोरै। जरूर जाणा चाहिए श्याणा, मैं तो यही बात कहूँगी आप तै। भाण बेटी सिर्फ नू चाहवै अपणा परिवार तै, बाबू, माँ, भाई, भाभी, उसके टेम पै आ जाओ, किमे लेण देण की भूखी कोनी होंदी वा। और थमने तो ब्याह पीछे उसतै बात भी कोनी करी, सिर्फ एक ही बात पे कि उसके घर चला गया था पी के, उसने नू कह दी थी, "भाई पीणी छोड़ दे, जब मेरा घर ना आ जाइए।" पलट के उसके घर कानी कोनी देख्या। क्यों? थी तो तेरी बेबे, कही तो हक की कही होगी, गुण की कही होगी, बात मान लेंदा उसकी। और तेरी बेबे है, जे दारू पी के तू उल्टा सुल्टा बोल भी आया, तो तन्ने माफ भी कर देंदी वा। हो गया मेरा एहसास। चला तो जाऊं, लेकिन नू बता किस तरह जाऊं और के मुंह लेके जाऊं? ना मेरे पर रुपया, ना धेली। तू जाणिया तो बण, के मुंह लेके जाणा, ये विचार तो करणे ना चाहिए। और अपने किस चीज की कमी है? बस थारा हाथ में कोनी दे रखी भागदौड़ घर की, या है तो थम बाबू तै कहो कि बेबे की कोथली लेके जाणी है। बाबू खूब रंग चा करके घणी चीज ला के देगा तेरे तै। और रही बात, गाम राम थोड़ा बड़ा है के, जब तू पीण खातर रुपये ले सके, तेरी बेबे की कोथली खातर कोन्या। भगवान भी इस रिश्ते नै इतना खुश होवे है, जितना भाण बेटी तै द्या ना श्याणा, उस तै डबल दुगना वापिस दे अपणा तै। ठीक सै, मैं सवेरे उठ के जाऊंगा, तू मन्ने एक गिलास पाणी लेके दे। ले आऊँ हूँ पाणी, पर एक बार फिर कहूँ हूँ, भाण बेटी कदे किसी के पैसा धेली की, तिल तागा की भूखी कोनी होया करे, सिर्फ भाई के प्यार की भूखी हो। आगी मेरे समझ में, गलत मैं था, वा नहीं। और तेरे तै एक बात और कहूँ, आज पाछै दारू का हाथ कोनी लगाऊँ। पक्की बात सै? पक्की बात। ठीक सै। काजल, क्यां तै बैठ गी बेटा अड़ै घाम में? खड़ी हो, उठ। अरे भाई की बाट देखूं, आए जावे। मन्ने थोड़ी देर पहले सपना आया था, वो आओगा। तू बावली होगी, उसनै आणा होंदा ना, तो सामण का एक महीना था पूरा, आज तो ये आ ए लेंदा। और आज आखिरी दिन है, उसके कड़े दिमाग में आवै थी अक मैं चालूं। तेरे तै उस दिन समझाई थी ने, तन्ने कोथली चाहिए ने, मैं बंटवा दूंगी पतासे। और तू भड़क ना लेवे, बीमार हो जाएगी, मेरे कहे भी काबू कोनी आवेगी। हाँ? चुप हो। बेबे, चुप हो जा। हाँ, मैं कहूँ थी ना, मेरा भाई आओगा। आ गया। क्यां तै मुँह पाड़ा इसका खातर है? हो जाइए बीमार आड़ै। के बात भाई, या जाम कोनी राखी थी के तेरा बाप नै? हैं? कदे मरी जिंदी का बेरा भी कोनी लियो थमने। गलती होगी मौसी मेरे तै। आज के धक्के खाणा है फिर तू? माँ। सुखा दी थमने या। ये पीलो कान गई होगी, जांदा कोनी बण के, इसकी बेइज्जती होती ना मैं, जब आया है यो मुँह ठा के। रो रो बावली हो रही है, हाय मेरा भाई, हाय मेरा भाई। रे तेरे बरगे भी भाई होया करें के? दुश्मन है। तेरा कसूरवार हूँ मैं, मन्नै माफ कर दिए। ना भाई, मेरा तो पेटा इतने में भर गया। तू सामण के आखिरी दिन मेरी पैड़ी पे चढ़ गया और मन्नै के चाहिए? मन्नै कुछ ना चाहिए भाई। चल, भीतर चल। देख ली बाहण की आत्मा। हैं? अरे बाहणां नै के मना चाहिए, एक भाइयां का प्यार होया करे। ठीक है, लेण देण की भूखी ना होंदी बाहण।